बोला बोला बाबा डमरू वाले की बोल बम सबसे पहले जलवा ढारे जैसी मोतिहारी जिला बोल बम अजीत सिंह सबसे पहले जलवा ढारे आहारा छपरा जिला बेतिया शिवहर सीतामढ़ी जिला खगड़िया आरा छपरा जिला बेतिया शिवहर सीतामढ़ी जिला खगड़िया कृपा भोले बाबा के बारे मोतिहारी जिला के कंवरिया सबसे पहले जलवा ढारे मोतिहारी जिला के कंवरिया सबसे पहले जलवा ढारे चंपारण के कंवरिया मोतिहारी जिला के बोल बम जैसी प्रेम से बोला बाबा भूतनाथ की कोइले कृपा बैजू के ऊपर बैजूनाथ पूजैले हो भोलेनाथ के महिमा निराला सबके श्रद्धा पुरैले हो कोइले कृपा बैजू के ऊपर बैजूनाथ पूजैले हो भोलेनाथ के महिमा निराला सबके श्रद्धा पुरैले हो बक्सर देवरिया मुजफ्फरपुर बलिया बक्सर देवरिया मुजफ्फरपुर बलिया हाजीपुर के लोग बोली कारे मोतिहारी जिला के कंवरिया सबसे पहले जलवा ढारे मोतिहारी जिला के कंवरिया सबसे पहले जलवा ढारे चंपारण के कंवरिया मोतिहारी जिला के बोल बम जैसी प्रेम से बोला बाबा भूतनाथ की रंजित रवाना के चर्चा बस सुना जिला चंपारण के नाम से कान्हे कंवर लेके चले रामू सिंह लालू रूपे सवारे साथ में रंजित रवाना के चर्चा बस सुनो जिला चंपारण के नाम से कान्हे कंवर लेके चलो एक काजल लालू विशाल बड़े साथ में डीजे के बेसक खोली नाचे कंवरिया डीजे के बेसक खोली नाचे कंवरिया रत्नेश गइल बारे आगे मोतिहारी जिला के कंवरिया सबसे पहले जलवा ढारे मोतिहारी जिला के कंवरिया सबसे पहले जलवा ढारे चंपारण